अरे बाबू कहाँ फुदकत जात रे? दुकानी को कहाँ से पैसा ले ले ह? माई जोसिया ते वो काम कर त हमरा के दे कौन सामान लिया बे? बीमल तो काम कर छोड़ माई कहे नु कि पैसा रख ला हमरा के दे तोरा के नु हम नु काल 20 रुपया देम 10 रुपया के बदले। ना लगी तू ना दे ले। अरे बाबू हम 10 रुपया के बदले 20 रुपया देम काल बुझले। देखो बढ़िया लड़का हम कहते नहीं प्यार से कि हमरा के दे 10 रुपया काल 20 रुपया ओकर सूद समेत देम तोरा के। कुछ कर लेकिन हम ना दे ना देबे ना दे तो हमरा ना हो जाए का हो? हटे तो हटे जाए दे ना देबे ना दे ना देबे ना दे ना देबे। माई जी ना काम तब देख लिया खाली हम पैसा देत न लिए तो मजा नहीं पहले ला मार। तब मुना का खबर बा? ठीक है तो का करत रह? बस यही तरी बैठ के मोबाइल चलावता ना। अच्छा सुना ना एगो तरह से काम रहल ह का तनी 500 रुपया द ना। 500 रुपया तो है ये तो 400 रुपया 400 नहीं के 350 200 बटल ही बाबे। ऐसे 200 रुपया द ना। ओहो तो यार हम काम खातिर रखले रहनी लॉकडाउन चलत हवे लेकिन कता दिन बदे बा हम लॉकडाउन खोली नु 20 दिन में। हां तो 20 दिन में दे देम आ 10 रुपया सैकड़ा के हिसाब से देम तारा। सूद यो दिन ना लगी बस हमार पैसा दे देबन 20 दिन में। पैसा तो तार दे दे पैसा लेके तार भागत नहीं। हां तब गांव में केहू से पूछ लिया जाए के केहू के पैसा लेला तो लेके भागेला ना। ठीक बात है। केहू कई दिन ह 200 बाबे। तू चिंता मत करी तार पैसा बानू। हां 200 हाँ 200 रुपये बाबे हां हम तरह के दे देम 20 दिन में। 20 दिन में। ठीक बा तू एक टेंशन मन के नु हाँ। लिखे लेबे के तू केहू से पूछ सकल हम केहू के पैसा लेनी नु। ठीक बा पूछे के का बाबे। ठीक बा तब ना। हाँ, ठीक बा आवत। तब जान तर पटी का भइल बा आजकल हम बहुत परेशान हो गइल बानी। अच्छा, गाँव लोग अच्छा। आला परेशान हो गइल बाटे। अच्छा वो कैसे? अरे जायका के उत्पात से हो। हाँ तनी आजकल तो उत्पात करता ही बाटे उ। जान तर ओकर आदत इतना खराब भइल बा तो मन कत के लतवासी खूब जहे भेटाता तो हमें पर कई दिन से हमें सुरता पर नइखे चढ़त। हाँ तो लात खाए वाला काम करत हुई तो देवही जान तर कइले ये बाटे के हम 2000 रुपया ले ले बाटे 2000 रुपया आज तक ले मजाल बाकी दे दे। अच्छा खाली ये कहले कि वीडियो हिट होई तो ना ओकर वीडियो हिट होई ना सरवाम के पैसा मिली। अच्छा हमू कहीं कि काहे इंगा करता तार 2000 ले बा। हाँ। तो हमनो 3000 ले हलस आ कहलस कि हम वीडियो हिट होई नु त तार डबल कर दे हम आज तक ले नइखे देले अभी। हाँ तो ओकरा से पैसा निकाले के रही उपाय बाटे। हई हमार ऊख बाटे ई सब ओसे पेरवा लेहल जा। अच्छा हाँ नहीं तो पैसा तो हल तो मिलियो ना। बात तो ठीके कहता रह लेकिन उ कामे कहाँ करेला उ तो टुनहिया हीरो हटे। क्लिप लगा के घूमेला ओठलाली लगा के घूमेला काम ओकर कर देखले बड़ा उ। अरे तो करवावल जा ना पकड़ के। तो एगो और उपाय बाटे एगो काम कर जा लिया चला जगह से खेत कोड़वा के अपन पैसा अदाई करवा ले बोल जा का कहता रह। इहो बात ठीक कहल ह खेत ना कोड़ी तो बस ये ट्रैक्टर में बांध के उनकर के भर मतलब गाहे में भम कैसे का हमर दिमाग एकदम सनक गेल बाटे ओकरा ऊपर। हाँ ये तो बात सही बाटे केहू तरी तो अपन असूल करही के पड़ी। बात के देवता नहीं खे उ लाते के देवता बाटे सरवा। हाँ ओकर पुरान आदत बाटे बुझल पुरान आदत नु बाटे। जेकर लेला उ देला ना ओकर। हाँ तो निकाले के न पड़ी। दिही ना ऊ बहुत आदमी के लेले बाटे तब हमरा ख्याल से बुझाता कि तहार कितना ले लेबा? 3000 ले लेबा। 3000? हाँ कहलस कि वीडियो हिट होई तो डबल हम दे दे हम। हाँ तो ओकर वीडियो हिट होई ना हिट करवावा जब तोर कितना ले लेबा रे रमका? हमार 5000 ले ले बा। हाँ तो लाड़ चाटा मिल गेल पैसा तार 5000 रुपया। अरे तो उहे कहा तनी उपाय कर जा कौनो निकाले के। ये उपाय बाटे के लाइफ उसी लगा कर से खेत कोड़वावल जा बाबू भैया कहे के हमनियो के चले के खेत कोड़े ये कोड़वावे के तो ये करही के पड़ी देख लो जब सोझे अंगुरी से घी ना निकलेला नु तो टीढ़ो करे के पड़ेला का कहता रहो। हाँ चला जा तब टेढ़े कह के निकालल जा। तो किने छाछ पर चढ़ा के कहियो धो देवल जाका। ये तो बात चला है। जा। तेरा ना खेला तो कहीं मेरा वो से- पियावल पियावल जा। अच्छा। 13000 का मोबाइल ले ले बेटे। अच्छा पियावल खियावल जा लागी तो और 100-200 रुपया जा कोनो प्रॉब्लम नहीं हम देम हम पार्टी के खर्चा और पियावल जा गाहल जी भर मतलब आ जन ओकर मोबाइल बाटे अच्छा। लेके गायब हो जाए पूछी मोबाइल तो कहीं के भड़ूस हो गइल हटे। इहो तो बात सही कहता बस
तो बस एबरा साजी खुनी बलुआ पे लेके चलल जो करा के। चलल जा लेके ये एगो उपाय बाटे, दूसर उपाय नहीं उपाये है। बाटे। जब एगो बात बहुत बा। उत्पाद कर देल बाटे बेरा उहे ले चले छाछ पे बस पार्टी खियावल जो करा के और गाहल जे भर मतलब। पैसा ले लेती है का कहल से कौन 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 जायका में पैसा ले लेती है अरे सारा बाबू के हमर पैसा छीन लो आ केने गइल बाबा घर घर बाबा रे गइल देखत लो लेकर उत्पात कइलू एकदम हद पार कर छोट देलवा, अब लइकनो सीमा ही पैसा पार कर छीने देलवा, एकदम लिमिट पार कर देलवा। अब एकर उपाय करे के पड़ी। अब चले के ओकर व्यवस्था कर देबा जा। बाबा अरे अब ओकर उपाय चल करे के जना चल तो तो जितियो कौनो चल चल गोल्डन तो हो जा डिपार्टी। बाबा कतई लूटत है मामू बनावत है। चल चल जब इनकर व्यवस्था कर। गोड़ लागत तनी ए बाबा। आवा बैठ का कुल समाचार। समाचार तो कुल सब ठीके बावे। एगो काम सही नहीं है बुझल। हाँ कह। मने काम बाई है कि तो करबनु अब बोल। माना तो नानू करब अब हाँ होखे लायक रहे तो कहिए दिया। ना। माने देखा बहुत हम आशा विश्वास गीता विश्वास के साथ तारा के यहाँ आइल बानी कि माने बाबा केहू के निराश ना करेलन, तो वही से हम तारा के आइनी है एगो काम से। तो काम इहे बानू कि 500 रुपया लागत रहा। 500 रुपया का करब हो? तो तनी काम बाबे। अच्छा ठीक बा। तो और कुल समाचार घर के ठीक बानू? समाचार घर के ठीक बाबे, लेकिन हम तार 500 रुपया ऐसे नहीं खिले सूद के साथ। अच्छा सूद तार का के भाव दे। सूद दिला? 10 रुपया सैकड़ा। 10 रुपया सैकड़ा। हाँ 10 रुपया सैकड़ा देब आ एक 2 महीना में 2 महीना में हम डबल माने कि माने सुदिए देबा कि मुरहो दे देबा? सूद मूर जोड़ के सब सूदो के सूद देनी हम। सूदो के चक्रवृद्धि ब्याज जोड़ के देला? हम्म। पैसा दे देला नु? पैसा बा एकदम 100% गारंटी दे देनी। गांव जवार में पूरा गांव में केहू से पूछ ले कि जयका केहू के 1 रुपया जे कर्जा लेके रख ले लोग हो। अभी तो हम कोनो से पूछनी है ना। अच्छा पूछ ले। हाँ तो बतावा का तो मतलब आज तक हम 1 रुपया केहू के लेके नहीं खैले। केहू से आज तक हम केहू से मंगलहू नहीं छी। पूछ लियो केहू अगर गांव में कह दीनू कि जयका केहू के 1 रुपया खैले हो खो। हाँ तो ईमानदार आदमी के लक्षण ही है। समझदार आदमी के देखो, जैसे तू समझदार बड़ा ऐसे आदमी पर भरोसा कइल जा सकला। नहीं तो आजकल बहुत लुटेरो घुमता रहता हो, पैसा ले लेता रहता। ई तो बात ठीक कहला बाबा। लुटेरा कब केकरा भेष में आ जसनु केहू के पता ना चली। आ पेट में घुस के पैसा ले लेता रहता। पेट में घर में पेट में घुस जसन। अब देखते सामने ही देखते ही बड़ा। बाद में लेकिन बात तारा पर भरोसा। अभी तो तार सुनले नहीं कि केहू के मुंह से कि केहू के पैसा तू लुटले बाड़। हाँ सुनबो ना करब। केहू सन के काम में ना करब तो केहू कुछ कहबे ना करी। जान तो अगर केहू के बारे में कोनो काम करब न तब न आदमी कही। अच्छा सुनिए, कारबार करत रहला वीडियो हुआ के हिट भइल कि ना वीडियो हुआ? उही के तो प्रमोशन खातिर 500 रुपया लागत हवे। तो 500 लागी ना? हाँ 500 लागत हवे। और ज्यादा तो ना नु लगी ना ना लागी तो कही हो हमरा से। ठीक बा। तारा ऐसा ईमानदार आदमी खातिर के घर हमेशा खुला बा। ठीक बाबे। तब जितना पैसा के कारबार अभी 500 रुपया के तो दरकार बाबे, बाद में और लागी तो हम कहेम। हाँ ना तो ठीक बा। 500 के दरकार बा तो दिया काहे ना दिया? तारा ऐसा आदमी के ना दिया तो मतलब लुटेरा आदमी कहाँ के आके ले ले बा पैसा फंसल बा। तू तो खैर निकाल ले, लेकिन अब हम सोचले रहने केहू के पैसा ना देवे के। लेकिन जब तू अइला तार ईमानदारी बा, गांव में तार रिकॉर्ड बनल बा, ये बोल के तारा पर माने हम सोचत तनी कि दे दी पैसा। ऐसे तो भरोसा ना होत रहला केहू पर, लेकिन हमार तार बात पर भरोसा भइल ह। तो ठीक बा। तो 500 लागी नु? हाँ ठीक बा। तो कहिया तक देबा? ये है 1-2 महीना के बाद हवा। 1 महीना के कि 2 महीना के? 2 महीना मान लो। सूद कितना देबा? 10 रुपया सैकड़ा तो सब दे तो हम 1 रुपया बढ़ाइए के दे देम। 11 रुपया? ठीक है बा। पैसा तो हम दे देम, ओमे कोनो बड़ हाँ तो अब देरी मत कर बुझल नु। चट दे लिया हम पट दे चलिए जाए बुझल नु। पकड़ जेकर तेजा का करता रे? एने ओने भागल फिरत रह।
हैं? का भइल बा भाई? बाबा तू एकरा बात में मत आई हो। बाबा बाबा एकनी के बात पे मत मानिए। ई जनता सब लुटेरा आदमी हवा सन बुझला। तू कहला लुटेरा के देख ल इहे सब लुटेरा हवन। बाबा एकर बात के भरोसा एक पैसा के नत करिए, एक पैसा के जाना तरह बात ऐसन बा। बात के संग का बाबा ई करी बाबा एकनी के बात सुने के नहीं के बुझला। सुने के एकनी के बात नहीं के बात के कर सुनो पहले बताओ भाई सबको सुन। हां तो बताओ का भइल बा? कुछ नहीं के एकर बात विश्वास करबा के 3 आदमी का बात विश्वास करबी पहले बताओ। हां तो तहने लोग के विश्वास करे के पड़ी। ई बताओ। बहुत 3000 लॉट है, बहुत 3000 लेला त कॉलेज के हम तरह के डबल दे हम हाँ। 2 महीना में। हाँ। अभी आज तक ले ना डबल के चक्कर में मुरहो भागल नहीं फिरल खेला। बाटे। हां अभी एगो छोट लड़का के 10 रुपया छीन लेलस हिया। हां उ रोता टे ओजा के बा आ एनो ने भागल फिरत तक ले चलो ले चलो चंडाल बा हो। पैसा ले जाता तुम गाय चल के ले चल। अरे भाई रुक चलो, रुक चलो। हमारा दुआ को मत मारो, मर जाए तो अरे आदमी बाबा केस खोदा के होए एकरा के मरे लागल का। ना आपको बने सुना बड़ फ्रॉड बा एकरा के तारे में लटका दस। अरे पहले जब मारा भक्त और मत मार सके। अरे अरे मुंह वाला से बात नहीं रे छोड़े। अरे हट के मर जाइए। अरे मार जाइए छोड़ छोड़ मर जाइए। अरे जिया तक मर के रे। अरे मर के अरे छोड़ अरे छोड़े छोड़े मर जगह पे जिया तक मुंह बटे मुआ दियाला से तोहनी के मार के अब का देखत रहत। ले जा सोजा ले मुंह के पियास पहिले एकरा के मुआ करे बाबू तू तो बड़ा शरीफ बन के आई रहे 500 रुपया लेबे खातिर के। हम तो जानते नहीं कि गांव भर में सबसे बदमाश ते ही निकल ले। सबकर कर्जा खा खा के बैठल बड़े बुझाता कि देवता लेखा मुंह कोइले बड़े। अभी कम थुर लहस मुंह आ दिहस सर उतारा के। बाबा कहै नु के मत दिह ई हमनी के बहुत दिन अरे तो हमरा से आके कहत कि मैं चोर हवा से हम ए बाबा ऊ तो छोड़ो ना, हमनी के अपनी लड़किनों से पैसा ले ले बाटे। हई तारा का बुझाता आ एकरा के अभी जियते छोड़ले बड़ा सरे। प्रीतिया बिया, रिंकिया बिया, पिंकिया बिया, डिम्पिया बिया, नेहवा बिया, कजली बिया। ओ कनी से पैसा ले लो फेरा लवली के सुपर फास्टना के लिपस्टिक लिया के पिबिस्टिक लियावे के। एकरा याद रही नु त जिंदगी में फेर केहू से पैसा ली भारी है हर बारी भारी मलेच बाटे दो। आई खाली मुंह में हैंगत मत देखिए हैंगत मुंह दिखा चल मोरियो जते ही छोड़ जा दे हमनी के पैसा अब छोड़ दे। आज के बाद पैसा नहीं खीर ले, पैसा ना चाहिए। छोड़ दलो एकरा के। पैसा मांगे के जो फेंक याद रही तो पैसा मांगी है। बहुत बड़ है हर भाई। आज के बाद 3000 रुपया बाबू सीमेंट बालू के काम करके पैसा देले रहनी। छोड़ दे माफ कर दे। लांगा से तो गांगा हैरान रहली। इस सार लो हमारे से पैसा ले ली लो जयका से। जानत नहीं खल अभी हमारा के सर लो पैसा ले लो। इतना मारता हमारा रोज के तो। अभी कल हिया तीनलिया पर पीटा हुए करले ढेर। अभी मंडोली खेरनी चाराली में जाके पूछ ली हलो ऑल इंडिया खतरनाक रेडियो तो पैसा चौहान ऑफ द हेयर मैन के है। ई हमारे से पैसा ले लो बड़ बड़ जना अलन लो गैलन लो। ई जय का एक जेकर एक बार ले लेला उ तो कबो देला ना। भाई लोग देखल तहनी लोग खातिर हमार कुर्ता देखल हे दे फाट गेल बाबे। हे दे फाट गेल बाबे। हेहू दे फाड़ देले बड़ा सन बहुत मरले बड़ा सन। तो रिहर्सल में सहयोग के 2-4 फाइट ठोक देले बड़ा सन। तो देखल इतना पिटाइला ठिटाइला के बाद अगर वीडियो हिट ना कर बोलो तो वीडियो के लाइक कमेंट शेयर कर लो, चैनल के सब्सक्राइबो कर लो। आ देखल बहुत वीडियो में मजा आइल हुई तो तनी सपोर्ट कर लो। बनल रही लो तमाई बहन के दिला गरी भाई भाई कह के पोल्हारिला एगो हवे करे जी नंबर 1।